भाउज भाउज ना मार तो माने बेसी पर चढ़ी के फिटे आसो के फिटे सरवदाहं अमरदहत्री मंत्रणा भयकार यार पड़ियो ना को हां पके दो ना तुम पके हमें कौन कोई एडिया पे एडिया ना हां लव मैरिज लो हां मु तो मु देखि हमर को बाते एकुडे मु गाड़ी गाने एडिया बाते टिके मु गाड़ी गाने टिके मु गाड़ी दी बस एडा अनि पकेला भोगाय स्वाहा आगर खाली फोटो नब ना ना हाथ बुले ना पछड़ पछड़ बुले ना ना लगे रख लगे रख तंग ना आगो ना दो ना सिंदूर दियो हाँ हाँ से पूरा ठीक जाएगा